तुहार दिल हो कि जान लो कहीं लगा दूं तुहार दिल हो कि जान लो कहीं लगा दूं पुरस्कार मिलल आप पूरा समिति के लोग के तरफ से अच्छा अच्छा जी जरूर जरूर तो एगो ताली बजा दे सब का खातिर एगो बात कह दी का अभी ला अभी हम कह देते ए प्रभु से निवेदन करब कि हे प्रभु अपनी अदालत में मेरी जमानत रखना हे प्रभु अपनी अदालत में मेरी जमानत रखना अभिषेक तिवारी या निराला जी रहे या ना रहे मगर समिति पूजा समिति को सलामत ही सलामत रखना बाप रे बाप इहे तो बोला है आई केने गइले मैदान होखे अच्छा होगे गइले लइका कहता कि कब न मुस्कुरालो तो छल पे रूठ जालू तो और वो सबसे निवेदन करब कि आज और वो सब 9 दिन मेहनत नहीं करी ओकरा कोई महीना पहले से वो मेहनत करत नहीं तो 9 दिन के जलसा भइल बा गलती ना तू आज खाली 9 महीना वो सब नहीं है ना कइले ओकरा पहले कई महीना एक को चंदा वसूल के पूरा समिति के जुटा के आ इतना सुंदर अनुष्ठान रह सब करनी एकरा खातिर बहुत बहुत धन्यवाद बबुआ ना तो जान जाइए कि एक बहु गांव में आज तरह सबकी 9 दिन यज्ञ भइल है बहुत अच्छा से संपन्न होता दुगोला भी रवा सब सुनी अच्छा से ना जी बरकरार इहे रहे कि रवा सब हर साल निमन जलसा कराई 9 दिन अनुष्ठान कराई और मलीलो रसीलो भइला बोलने बा आहा तो जान जाई इहे कहो रवा सब खातिर का कहो हां कब न मुस्कुरालो फल पे रूठ जालू तो आज जलत जैसे पिया होके वैसे कूद जालू अध्यक्ष जी की तरफ से बहुत बहुत मैं पुरस्कार अच्छा अध्यक्ष जी बानी या उपा अध्यक्ष जी बानी सब कोषा अध्यक्ष आज पूरे पूजा के समिति के सब सदस्य बैठल बानी आ गीत संगीत के आनंद उठावतनी कब न मुस्कुरालू तू चल दे रूठ जालू तू आ जाई सभी लोग आके देता जलत जैसा पिया होके वैसे कूद जालू बेलू सपनों में हो सूते न बेलू सपनों में तू आके जगा बेलू तो तुहर दिल हो कि जान